अउ शिव जी बड़ा विचित्र देवता हे, वो मन आगे त ओकर एके दिन में प्रसन्न होगे, अउ मन नइ आइस नहीं तो जीवन बीत जाही। त एक झन बाबा रहय, बाबा 4 बजे रात के नहाय जाय, ब्रह्म मुहूर्त, कुकरा बासा, पहिली कुकरा बासा त नहाय जाय। रामायण में वर्णन हे भाई, गौतम ऋषि गिस नहीं नहाय बर, कुकरा बासा, अब तो कुकराच नहीं, सब मन पिया मन सिराथे। काला बासी हुआ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा, कुकराच नहीं हे, काला बासी। 4 बजे रात के नहाय जाय बाबा नहाय बर, शिव जी स्नान करवाय, धोवा धोवा चाउर बेल पान, चाउर चढ़ाय, दिया बत्ती करे वापस आय। अउ रात में मुंदरहा हो जाय त गरवा ढीले बर रउत छोकरा जाय तरिया पार बर। जाके देखे त ठोमा ठोमा चाउर चढ़े हे, घुसिया गे रउत छोकरा। ये बाबा पगला गे। ठोमा ठोमा चाउर ला लोग लइका खातिस, इहाँ पसंद चढ़ा कहिके दू तीन टेम्पा दे दे शिवलिंग ला, दू तीन टेम्पा, दू तीन टेम्पा दे, खलखल चाउर झर जाएगा। अइसे शंकर जी वहाँ महीना भर बाबा पूजा करिस, तेकर कर परगट नहीं होइस। वो दू तीन टेम्पा दिस, तेकरे कर परगट होगे। डम डम डिगा डिगा, शंकर उमापतिया, डम डम डिगा डिगा, शंकर उमापतिया, संग में भूतनिया, आए भोले, डम डम राम की बोले, आए भोले, डम डम राम की बोले। भोलेनाथ महाराज, गला म सांप हे। इति देखना, सांप निकले, अंतेल देखा, बड़े जान सांप। अउ रउत छोकरा देखिस त घबरा गे गा। हाँ। रउत छोकरा कथे, "ते कोन अस गो?" "अरे का वरदान मांगबे त मांग ले भइया, लेकिन इसने बिहनिया झन ठठाए कर," किहिस। हाँ। "ते कोन अस?" "अरे मिही तो अवघड़दानी हों, तोर मार के मारे सिहरत हंव," किहिस। "दुनिया पूजा करथे ते बिहनिया ठठाथस, का वरदान मांगबे त मांग ले।" रउत छोकरा कथे, "वरदान देबे गो?" कथे, "हाँ।" "त एक वरदान दे, कइसे? जेला मैं मर जाय चाहंव ते मरी जाय," किहिस। का ओकर भावना चूस रहे, काबर? ये पूजा करके थोरे परगट करे, ये तो मार मार के परगट करे। त मरे वाला वरदान मांगही का? जाति रही भावना जैसी, अब प्रभु मूरति देखी तिन तैसी। अउ जेकर भावना गलत हे, ते उसने तो वरदान मांगही का? पूजा पाठ करे जाथव, मंदिर द्वारा जात हो, ते मन में शांत रहा, कोई अशांति मत रहे, क्रोध मत रहे, पूजा सफल नहीं हो। त कहाँ पाबे आज का? पूजा करे जाए, नीचे खटर पटर होता, घूच ना होती। दिन भर ले ठीक से पूजा करा भाई, ओला करम दे, तहूँ कर ले। अउ तोर कर समय नहीं, एक मत जा, जय भगवान का रे, तोर काम बुता में। कर्म सबले बड़े पूजा हे का? कइसे? वो कर्म करा था, तहूँ में भगवान के नाम जुड़ते हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। समय नहीं हे, नहीं त काकरो बर खिसियाए बर झन जाओ। हाँ, हो सकथे उही इच्छा होही त। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कोन जनी का भेष में मिल जाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब क्रोध मत कर, एकर मन में क्रोध रहा हे, कहे लगे, जेला मैं मर जाय चाहंव ना, ते मरी जाय। शंकर जी कथे, "तथास्तु, तथास्तु, जा।" अउ जेला ते मर जाय कथे, ते मरी जाही, ते बिहनिया मोला झन ठठाबे किहिस। अंतर ध्यान होगे शिव जी, ए रउत छोकरा गरवा नी मिलिस, वो तो भगवान के चरित्र हे जी। घर आ, अउ लोटा में पानी धरिस, अउ दुखी चल दिस। अब उधारी थोरे सेफ्टी बाथरूम बने रहिस दादा, वो तो ये अभी अभी 2 साल होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। के जंगल डहर, उधार ले हिरन निकल, हिरन निकलिस तेला देखिस, ओकर लालच जम गे रउत छोकरा के। अउ रउत छोकरा कथे, "हिरन मरी जाय," पट ले गिर गे। वो तो वरदान पा रहा हे, बड़े जान बछवा बरोबर हिरन पट ले गिर गे। अउ पट ले गिरिस तहाँ, ये उठिस बही बट्टा ले, अउ हिरन के गोड़ ल धर के तीरा गे। बछवा बरोबर हिरन एके झन तीरे सकथे, पसीना पसीना हो गे। रउत छोकरा कथे, "एला लेगहूँ तहन मैं पीला खाही।" अउ तीरे बर एको झन नइ आय। अइसने में घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो बामी सही नइ गे। तो वरदान पा रहा हे, जेला मैं मर जाय कहांव ते मरी जाय कहिके। त का कहाथे, तीरे बर एको झन नइ आथे, अउ लेगहूँ तहन मैं पीला खाही, अइसने में घर भर के मर गे का रे किहिस नी, मरी गे दादा। सब झन बामी सही ढलंगे। त गा, अउ तीरत तीरत नाना थे, कति बही बइठे ते नइ जानतिस गा, दरहा। अपने मैला ल अपने खूंद डारिस। अब होशियार कोन हे? रद्दा रद्दा म बइठे, ये बइठइया मर जाय किहिस, अपने मर गे दादा, अपने बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी वरदान दिस त कहीं फायदा पाइस? कइसे? त जेकर मति खराब हे ना, त भगवान घलो कहीं नहीं, तोला कहीं नहीं मिले, मैं बता देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मति ला मति नहीं, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। त आत्मा निर्मल बना के रखव भाई, अउ ओमे बानी बोलबे ते सफल हो। काकरो प्रति छल कपट लेके काकरो अनहित के बारे में वरदान मांगहूं कबे तो सफल नहीं हो, अपने अनहित हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कर्म अच्छा बना के रखन, कर्म अच्छा रही तो भगवान हमर साथ दिही, अउ कर्म बिगड़ के रोज घंटी हलात हे, तहू बेकार हे। का? एक झन महाराज रहय त रात दिन मछरी खाय जाय। अउ उंकरे गांव भागवत रख दिन ओकर, बड़े बड़े पढ़िना डल्ला रांधे रहय महाराज जी। त गा, हे नी? अउ कथा में बोलत हे, मांस मछरी नहीं खाना चाहिए, अउ भगवान के सब अंश हे, अइसे किहिस गा। ओकर घर वाली घलोक सुनत रहिस। जइसे आरती होइस धरी तहन टूम ले उठिस अउ कढ़ाई सीधा फेंक दिस ओला। हाँ, अब ये आई तहन कथे, "देवो भात," कथे, "काय?" हाँ, भाजी साग ला दिस। लाखड़ी भाजी ला, तिवरा भाजी का ना गा? हमन झेले हन ते। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जुगाड़ कर रही दादा, ये जुगेल के रही, ताले छपटीन पही मन। हाँ, तिवरा भाजी रांधे रही ना आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई नारी नाना, मोर नारी नाना, जरोटा भाजी तिवरा। पहले जरोटा भाजी खाए तिवरा दादा, अब्बड़ दिन में साग ला खाए ना, हमरो दिल खुश हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हे नी? भगवान की कृपा जो प्राप्त होथे, जो भी मिल गे, वही तो भगवान के प्रसाद, ओला नहीं खाबे कइसे बनी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतेक आ रे? कथा में एक या, अब बताहू त तही त तो हम समझबो, एमन सुनत हे कहिके। कतेक आ रे? हाँ, ओ सुरता हे बेचारा ले, मछरी डल्ला का। हाँ, ओकरे सेती मैं पूछत रहा तो सट ले दिमाग जाथे कि नहीं जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का बमनी फेंक के आएगा, बाहर लान भात की भाजी साग ला दी। हाँ, तो बोला वो, वाह, दे दे यार। नहीं खाना चाहिए, ये खाना चाहिए, कही तो हम फेंक देन। अरे दूसरा बर हे, मोर बर थोड़े हे उसमें। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पर उपदेश कुशल बहुते रे। कइसे? दूसरा ल उपदेश देबे अउ इही करम से ही रबे, त तोर बानी वजन थोड़े हे भाई, ना वो भक्ति नहीं होय। कइसे? कहा था तेल कर तब तो बनी दादा। आजकल भ्रष्ट हे तेकर कारण वही हे। ओकरे सेती कतको ज्ञानी हे तब ले ओकर कथा भागवत हा अउ नहीं सुने। काबर? तोर बानी वजन नहीं, सत्यता नहीं हे ना, तब कोन बोलही बता? अउ कोन सुनही तोला, कोन बलही तेला बता? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही कारण, हाँ, नहीं तो हमर छत्तीसगढ़ में कोई विद्वान की कमी नहीं, लेकिन का करबे, का करी, भ्रष्ट हो जात हे। अब भ्रष्ट रबे तो फिर गड़बड़ हे दादा, दूसरा आके राज करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे भाई, चारों युग में छत्तीसगढ़ नाम कमाए हे, तभी नाम नहीं कमातिस गा। कइसे? हाँ, सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग, 14 बरस बनवास राम ह इहिंचे बिताए, 12 बरस। सीता ल बनवास होइस ते इहिंचे, सबरी इहिंचे। का? ये हरे सबरी गांव के, ये कैमरा वाला हे। हाँ, ओला भेजे सबरी दाई शिवरीनारायण। त गा जा रे, तोर पेट चढ़े ते वो सक। ता पहली अउ चढ़े रहिस, पर साल तो देखे के लइक रहिस हे। मोहदी पाट में अइसे अइसे रेंगे। गांव मन कहा, "ये कोन हे दाई?" कहा, मैं कहा, "ये अभी डिलीवरी पीरियड में हे।" ता कइसे करो महाराज? कथे, "सुत उठ के गरम पानी पी अउ नंदिया जात ले दौड़।" अइसे के हम तैं सुखाए, तब वो बंगाली खुश रहिस हे, नहीं तो नहीं खुश रहिस हे। ता गा, अतका पन तपस्या करे बेचारा, ओला खड़े राखे ला पड़थे, बइठबे फेर फूल जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खड़े रह, 3 घंटा खड़े रह, अइसे नहीं हो सकते, तेला बता। साधन करबे तब शरीर बने रही, ज्यादा मोटापा होगे तब होगा, हे नी? कई झन कथे मोला, "कइसे गा ते उसने दिखथस, हे नी, ओतकी पन हाथ कथे, त ज्यादा मोटा होता, सपोर्ट सपोर्ट करूं, त तोर बने लागही।" कइसे? हम बने हन, हमला 2 किलोमीटर ले दौड़ा दे, दौड़ दे। भले आगे जुआर रेंग देबो, दौड़े जुआर तो दौड़बो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भाई शरीर संतुलन रहा, अउ बने रहे तब ते शरीर बने, ज्यादा मोटापा भी ठीक नहीं हे। हाँ, तुमन ला कहा, दाई मन ला ज्यादातर उंकरे मन के। हाँ, हाँ, ज्यादा प्रोटीन चीज ला कम करो, कम से कम संतुलन बना के रखो, तब बने रही, तब वो उमर बने रथे, हे नी? कम उमर के मन दंदा ले मोटा गे तो ज्यादा उमर के लगथे, हे नी? हाँ, जवान लड़की मन ज्यादा मोटा गे तो लड़का के परेशानी, मांगे लही दे। हाँ, हाँ, ये तो रात दुख दी तो वैसे उठ जाए। ता लड़की मन अउ ज्यादा संयम में रहो, बर बिहाव नहीं होए ते मन। दोनों खा के मोटाए नहीं। संयम में रह बने, तब तो भाई ये बात। बने कहात हंव मैं, हाँसी के बात नहीं हे, जीवन के बात हे। हाँ, मोर बोले के तरीका उसने, काबर इहाँ सब तो दुखी च हे। कोनो कोई न कोई टेंशन हे, कोनो धान लुवाए के टेंशन हे, कोनो हार्वेस्टर नहीं मिलत हे, कोनो टोकन नहीं मिले हे, कई झन के राखे के जगह नहीं हे, कते कर करहूँ, कइसे करहूँ। अउ दूसरा घर जात हे, हमन ल लूबो, तहन तुहन ल लूबो बहिनी, कोई न कोई दुख में रोवत हन नहीं हमन, कइसे? हाँ, अब ये जगह म आके कोनो रोवाए त का मतलब, तेकर ले हंसात हे। हमर गुरु जी कहाय, बेटा हंसथे ते भगवान के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुख में दुखी ना सुख में सुखी, जे आदमी के मुस्कुरा दे ना, समझ जाओ ओकर हृदय में भगवान के निवास हो गे। हाँ, अउ वो हंसथे तेला देखथों नहीं, मोला भगवान के दर्शन हो जाथे, बस इही कारण। एकरे सेती मोला हंसई ज्यादा पसंद हे। दुख तो सब ला हे, इहाँ उतरबो तहन गोड़ पिराथे, हे नहीं? बोरोप्लस लगाओ ना रे, चटकत हे, बॉडी लोशन लगे हे। बीच में मार देथे, कल कम से कम इहाँ आके कम से कम हंस, कम से कम दुख ल भुला दे। अभी ढोलक वाला इहाँ जाही अउ मनमाने क्रीम चुपरही। काबर? दाएं दाएं देह के पिराथे, ठंडा के दिन में चटक जाथे, लहू लुहान हो जाथे। कमे कथते, दाएं दाएं देथे ते। हाँ, एकर असन ताल मार के बताय, टं, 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 टं करथे। तीन घांव मारथे तब चुप होथे। अउ पहिली ले बंद करे नहीं सोच ले रहिथे। हमन ल अइसे देखही नहीं त हमन घबरा जाथन। तोरे ताल ह रहय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाजा अउ बजनी, ढोलक फूटे पेटी टूटे, उसने चलथे हमर घर। अइसे छिये वाला नहीं सको मैं। किनाकी वाला नहीं चले मोर घर। वो पेटी फूटे, ढोलक फूटे, चल, खरवा मोदरही तौ बनवा दादा। बने चल, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलाकारी करत हन, देखो कनी पसीना ओकरे ता तोर भाई। हाँ, हमला बलाए हे, ओकरे बर बलाए हे भाई। मेहनत ही हमर खेती जी, अउ एमे हमन कमजोरी करबो, कहाँ बन? हाँ, एमे कमजोरी नहीं। ता अभी भोजन नहीं पाए, ढोलक वाला। इहाँ जाही त पही तुमन बता दे। बताए बात बने होथे। हाँ, ओतका जवन मुर्रा भेज दे। मुर्रा ल खाइस हे, कनी अउ पानी पी दिस, वो फूल गई ना। हाँ, ऐसे करो भाई, अभी नहीं खाऊंगा मैं, ऐसे कही। हाँ, ठीक है भाई। हाँ, कतका जवन खाबे, वहाँ लाबे, तब खाबे, देखे जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कहीं होय, चलत तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काली पिकनिक मनाना हे कहाथे मन। तुमन ल बता देंव, अतका कन मुर्रा लेगे हे मन। हाँ, त ये रसोइया मन के जाए के पहिली करही धो के आ जाओ। हाँ, बिहनिया ले वो मुर्रा ल तरही मन। उसने सुने हमें, तेल बता दे, बताए बात बने होथे। मिर्चा डालना हे, चंचन ले तरना हे, ओकर बाद हायसू हायसू करत ले खाना हे। ये मन गोठियात रहे, तेल में सुने हो, का बात? ओ भवे तेल हा नहीं, फूला नहीं होय, पेट बर, अउ कलाकार बर बने, गला में जाथे त। अब बाजार के फायदा हमन ले। हाँ, एक झिल्ली मुर्रा लेगी नहीं बेचारा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का सुंदर। कन्हैया उठाए चक्र सुदर्शन अउ जइसे ढीले धरिस हे, हाँ, अर्जुन निकालिस पासू बान का दे मोरो करे, अइसे कही। अउ शिव जी के आराधना करी, रच रचा के कनपट के जाके बान खींचिस गा, अउ बान खींचिस अउ शिव जी का आवाहन करे लग गे। कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेन्द्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेन्द्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी। तब एला चलाबे। त एकर ले बड़े विषम संकट अउ का हे? चक्र सुदर्शन आथे ते ह। त ढील दिस शंकर जी पाशुपत बाण, शिव जी बइठे हे बाण में। त गा, अउ ओती ला दे चक्र सुदर्शन। त जइसे अइसे देखिस गा, त शंकर जी फेर लहुट गे चक्र सुदर्शन। शंकर जी ल देखिस अउ जाके कन्हैया ल कथे, "प्रभु, वो तो आज शिव जी बइठे।" "कोन बइठे गा?" "तमाशा करत हस, समय नहीं हे।" "हाँ, वो तो पाशुपत बाण हे, जाके खनन ले ठेसाइस गा, जइसे ठेसाइस हे, धरती डोले लग गे।" त ऋषि महात्मा तपस्या टूट गे, ब्रह्मा हाल गे, बस, अब दुनिया नइ बाँचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भई गे, दुनिया नइ बाँचे, वो तो महाकाल कूद गे दादा, लड़ाई में। ओतका जुवार ले अर्जुन अउ कृष्ण चलत रहिसे, अब पालन करता विष्णु जी, अउ कृष्ण हुई तो एक कइसे, अब एती शिव जी महाकाल प्रलय करता, दोनों कस टकरात, जइसे टकराय दुनिया म आगी धरे लग गे, धरती भसकत हे। हाँ, बस अब दुनिया नइ बाँचे, सब देवता आकाश में आ गे। एक धार कोंटा म नारद खड़े रहे। अउ जाय, हाँ, अउ ठेस, अइसे कहाय गा। ओतका जन सब देवता मन में नारदे प्रसन्न रहे। ठनन ले मारे नहीं, हाँ, अब अच्छा आगी बरी जी का। एला ब्रह्मा देखत रहे, ब्रह्मा कथे, सब देवता मन त्राहिमाम प्रभु, ये युद्ध रोक दे, ये दुनिया में कोई नहीं बाँचे, सब नाश हो जाय। ये तो पालन करता अउ महाकाल, हे नहीं, संहार करता के लड़ाई हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी कथे, मैं कुछ नहीं कर सका। हाँ, त कोन करही प्रभु? तुमन हा, हे नहीं, ते नहीं सकबे, कोन सकही? तुही मन तो आदि देव, ब्रह्मा, विष्णु, महेश। अब ये मन लड़ाई करत हे, ते मन आबे तब बनही, कथे मोर नहीं चले रे भैया, हे नहीं। ये मन दोनों झन रौद्र रूप ले हे, अउ लड़ाई अतका विकराल हो गे, तेल, हाँ, मैं शांत नहीं कर सका। त ते नहीं सकत, तेल कोन सकही? कथे, एक ठन उपाय हे, कइसे? वो जाव, वो तमोरा धरे हे, तेकरे करा कइसे? कथे नारद कर गा, कथे हव, उही रोक सकथे। अइसे कहिस त नारद ला जाके किहिन गा, प्रणाम देव ऋषि। कथे, रहा ना जी, बाद में पापा ले देखो गा, सर, अइसे कहा गा। अब ओकरे बर तो तोर करा आए हन प्रभु, कृपा कर दे, ये लड़ाई ला शांत करो। मैं कइसे करवाहूँ जी? ओमन होथे तेला, हमर ददा नहीं सको कथे तेल, मैं सकहूँ किहिस, इही तो लड़वाय। कइसे पान खात तो कइया घलो उहाँ भेजिस, अउ मरइया घलो भेजिस। लड़ाई छड़ गे, अउ लड़ाई में मजा लेथे नारद। हाँ, मैं कइसे करहूँ? तिही त सकबे। नारद, जेकर बात रद्द नहीं होय, तेल नारद कथे, कृपा कर देथे। संत ना होते दुनिया में, तो जल जाता संसार। ये साधु की कृपा से ही बाँच सकथे सृष्टि महाराज, कि जल के राख हो जही, कोई नहीं बाँचा। वो पान खवइया, थुकइया बाँचे ना झोंकइया बाँचे। कइसे? एकर बर लड़ाई करत हन, ते नहीं बाँचे, त हमन कहाँ? अइसे कि कृपा कर दे। नारद कथे, मैं बंद कर दूँ, कहीं नहीं कहूँ दादा, मैं कोशिश करके देखत हूँ कि कइसे? कोशिश करके देखत हूँ कि सब अंतर ध्यान हो गे गा। हाँ, अंतर ध्यान होय ते डायरेक्ट द्वारकापुरी चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। द्वारकापुरी में पहुँचिस हे। हाँ, तब जाके, हाँ, गालव ऋषि बइठे रहे गा। हाँ, प्रकट होइस ओकरे करा। प्रणाम देव ऋषि कथे, तोर सेती पूरा दुनिया बिगड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे का होगे, धोखा म थूकी थी, कइसे? त यमुना जी में खड़े रहे, धो डारते, ज्यादा होतिस ते डेटॉल साबुन में धो डारते। त ओला टिन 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 धर के रिपोर्ट करे लागे। अउ तोर सेती गड़बड़ होगे, वहाँ विश्व युद्ध होत। कइसे? ये दुनिया नहीं बाँचे तोर सेती। अइसने साधु कथे जी, लड़ाई करवाथे तेला कहा। त मैं पूजा करत रहेंव, थूक दिस गा, त मैं भगवान ला बताएंव, अच्छा करे गा, बताए ते, हे नहीं। लेकिन वो तो लड़ाई शुरू हो गे ना, वहाँ विश्व युद्ध हो गे। शंकर जी, हाँ, अब ये कृष्ण जी, ये दोनों में लड़ाई होथे, अब दुनिया बाँची, अस्त्र चलत हे वहाँ, हे नहीं, चक्र सुदर्शन, पाशुपात बाण, शिव जी के, अउ दोनों में लड़ाई चलत हे, दुनिया बाँची कथे बता। अइसे कि का गालव ऋषि कथे, कइसे करे ल बनही कथे, ते मोर संग चल। अब मैं जइसे कहूँ तइसे करबे, तब ते जइसे कबे तइसे करहूँ बाबा। मैं बदनाम होना नहीं चाहूँ कि मोर सेती काबर दुनिया नष्ट होना। त चल, कुरुक्षेत्र में लेगिस गा, चाक ले परे ताकि छटका छेती कर खड़े कर दिस ओला। चल एकर खड़े हो। ई करा गा कथे, हव, तोरे सेती तो हे। रिपोर्ट तो ते करे हस, ई कर नहीं रहे, तहूँ कहाँ रहे? चल, खड़े हो। आँखी ल मूंद, देखा जा रहा, डर लागी। आँखी ल मुंदा दिस गा, अउ हाथ ला लमा, हाथ कइसे लमाइस? अब मैं हाथ मंतर तेल पढ़ का, जो हो गया सो हो गया, क्षमा, क्षमा, क्षमा का, अइसे किहिस गा। ये सीन फिट कर दिस गालव ऋषि करा। अइसे हाथ ला लमवा दे, जो हो गया सो हो गया, क्षमा, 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 आँखी ल मुंदे रहा। अब मैं जब तक नहीं कहूँ तो मत खोलबे किहिस। हाँ बाबा किहिस, अइसे हाथ ला लमा हे, अउ का कहाथे, जो हो गया सो हो गया, क्षमा, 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 अइसे कहि दिस, सीन फिट कर दिस। अब इहाँ चल दिस, कहाँ? वो थूके पान खाके कर। हाँ, वहाँ वो है नी? अर्जुन घर में हावे। हाँ, उहाँ प्रगट होइस, प्रणाम देव ऋषि कथे। है नी? हाँ, अच्छा करे दादा, ते मोला इहाँ भेज दे, ते मैं गलती करे, तोला भेज के, तोर तो पूजवन पर जाना रिहिस रे दोगहा। 2 रुपया पान, इहाँ दुनिया नष्ट होत हे। पान खा होश नहीं रहे, क्यों पान खाते हो रे, किस वक्त? कइसे? जेकर पाबे तेकर थूकबे, इहाँ लड़ाई होत हे तोर सेती। हाँ, जा, जा, कुरुक्षेत्र। मैं नहीं जाऊँ बाबा, मोर पूजवन परे। नहीं जाबे तो मैं टूट दूहूँ करा। जा, जा, जा। तोर सेती हे होत हे। मैं था वो रे। कइसे मारबे ते? चल। हाँ। अब ते कहाथस त जाऊँ, हाँ, मैं कहाथँव, चल। मैं ही इहाँ भेजे हँव, मैं ही तोला लेहूँ, चल। अइसे किहिस गा, नारद सन में गिस, देख, तोर सेती कतका दुनिया भुंजात। ओ, आनंद ले बरसे ते। चिड़ी, बादर गरजे सही गाज गिरत हे, त कई जीव मर गे, कतको भुंजा गे, लेसा गे, कतको धरती ध्वस्त हो गे। अउ आगी उड़त तेकर खाल्हे म खड़े हे, ये मंतर पढ़त, जो हो गया सो हो गया, क्षमा, क्षमा, क्षमा। हाँ, चलो, चले करा था। ये कोन हे? कथे, तोर पान खा थूके ते झोंकइया हे। ये झोंके हे। एकरे पसर में होइस गा कथे, हव, तो गालव ऋषि, बस वही तो हे। हाँ, त जा ओकरे तीर में सुत जा। वइसे हाथ लमाए टिकर सुतबे, ओकर गोड़ ला झन छीबे। अइसे किहिस गा। अउ तरी में जाके पे सुत दिस, तरी में सुते हे, अउ चित्ररथ गंधर्व, अउ थूके ते सुते हे, झोंके ते अइसे करे। अउ का कहाथे, जो हो गया सो हो गया, क्षमा, क्षमा, क्षमा कहा। ये सींग फिट कर दिस, अउ लड़ाई करत हे, तिकर मन कर चल दिस। कन्हैया ल कथे, रात तो कन्हैया रात, ते घुच नारद। अब इहाँ दिमाग गरम हे कहा, भगवान हरा, लड़ाई चला। अरे, ओती शिव जी कर जाते, चुप तो ते घुदे। अभी इहाँ लड़ाई चलत, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बीच में खड़े हो गे नारद, एती चक्र सुदर्शन अउ एती पाशुपात, ले मोला मारहू त मारो, कि सब खड़े हो गे। वो तो नारायण के परम भगत हे, अब भगत ऊपर हथियार थोरे उठही। हाँ, चक्र सुदर्शन रुक गे, एती पाशुपात बाण रुक गे। संत में पावर हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले मोला काटो, दोनों अस्त्र काटो, चलो। हाँ, बीच में नारद जी खड़े हो गे। हाँ, भगवान के भगत हे दादा। दोनों रुक गे अस्त्र। ते कार बीच में खड़े हस, त तुमन काबर फोकटे फोकट मरी कटा होत हो जी? कइसे? जे पान खा थूकिस हे ते, अउ झोंकिस हे, ओ मन तो राजीनामा हो गे। अइसे किहिस गा? कन्हैया कथे कहाँ? ओ नी देखत हस तरी धार। ओ थूके हे ते सुते हे, अउ जे हा झोंके हे ते जो हो गया सो हो गया, क्षमा, क्षमा, क्षमा कहाथे, नी देखत हस ओ दे। कइसे? शंकर जी देखिस, कृष्ण देखिस, कथे, "हव भइया, हमन इहाँ काबर हटपट्टा होत हन, ठेसई होत हन?" अइसे कि, हाँ, शिव जी कृष्ण पाँव परत हे, "प्रणाम प्रभु।" कहे लगे कन्हैया ल कथे, "प्रभु, मैं मोर भक्त के लाज बचाए बर मैं आ गेंव। दे प्रतिज्ञा कर रहे तब ते आए हस, मैं गलती काकर हे भाई? अपन अपन बचन ल निभात हन। ये अपन अपन वश अस्त्र ल सकेलिस।" नारद जी कथे, "तिही आगे बन गे दादा, नहीं त अनर्थ हो जाए रहिस।" कइसे? 2 रुपया पान हो देखबे त इहाँ विश्व युद्ध हो गे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो हो गया सो हो गया, क्षमा, क्षमा, क्षमा। अइसे कि उही कर प्रगट होइन सब झन। ता प्रगट होइन ब्रह्मा, अइनी कृष्ण जी, शंकर जी, एती अर्जुन आगे। कइसे? सब देवता खड़े हे। हाँ, अब आँखी उघार गा, झोंकइया की। अब बड़ आँखी उघार के देखथे सब झन, प्रणाम देव कथे, तरी ल देखिस, ये कोन ए कथे, थूकइया हरे। अइसे, ये तो थूकिस जी, तो पसर में, अइसे कि, ये कइसे जियत हे कथे, देख भाई, अभी कहे हस का, जो हो गया, सो हो गया, क्षमा, क्षमा, क्षमा। कइसे? अउ सबो झन देखे ना, क्षमा कर डारे हे, अउ ओकर बर प्रश्न मत उठाते। कइसे करबे? हो गे गलती, हे नी? चित्ररथ गंधर्व कथे, "रे, कतको गाना गाबे तो टोटा चिराय चिराय, पान मत खाबे तो कहा थी सोच। आज ले पान खाबे नहीं, तोर नौकरी खतम करबो हमन। 2 रुपया पान खाए थूक दे, इहाँ तमाशा हो गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चित्ररथ गंधर्व कहे लगे, "प्रभु, आज ले अइसन गलती नहीं होय, हे नी? हाँ, गड़बड़ नहीं होय आज ले। देख, कहाँ थूकना हे तेकरो, हे नी? नॉलेज होना चाहिए।" हाँ, ये रहिस हे बीरबल, अकबर के ओकर मंत्री बीरबल, बीरबल पंडित हे, अउ अकबर मुसलमान, अउ एक झन ओकर सेवा करइया रहा, हाँ, अउ सेवा करइया रहा ते ओकर बर कपट मारे गा। काकर बर? बीरबल बर। हाँ, गमला रहा हे, कहीं कुछ होते का थूक दे, पान खा खा। बीरबल जी बोले, पान खोजत रहा हे, एक दिन अकबर ल किहिस, "महाराज, ये बीरबल ठीक नहीं है, पान खाता है और जहाँ तहाँ थूकता है और सफाई हम करते हैं," किहिस गा। "आज बोलूंगा मैं बीरबल को कि गलत जगह में थूकना चाहिए," अइसे कही। हे नहीं भाई, बीरबल पान खाय रहा हे, बीरबल ल कथे, "बीरबल, पान खाय हो?" कथे, "हाँ महाराज, खाय हँव।" "हाँ, अब आप बोल खवा तो महूँ खाता हूँ।" "हाँ, तब जहाँ जहाँ थूकते हो, तुम्हारा शिकायत है।" आज कथे, "मैं तो जेकर थूके के लइक हे, तेकर थूकथों गा। अब कोनो पाखा माखा में तो नहीं थूके हों दादा। हे नहीं, जेकर थूके के लइक हे, तेकर थूकथों। गलत जगह, हे नहीं।" नहीं। भाई, जेकर नहीं थूकना हे, तेकर थोड़ी थूक दूं। अइसे किहिस तहान वो खड़े हो गे। ओ, अब वो दास रहा जे, बताए रहा, ते रहा कनवा। ओकर एक ठन आँखी खराब हो गे रहा, हे नी? अउ उसने चर्चा करत रहा, समझ के बस इच्छा रहे, हाँ महाराज, ये थूकथे, एकर सेती मैं बोले हूँ आप ला, ये जहाँ तहाँ थूक देथे कि, त कते कर थूकहूँ तेला बता। अब भाई खराब जगह थूकना चाहिए ना, बोला, अइसे किहिस, बीरबल पान खा रहा हे, अइसे ओकर फुटहा थूक दिस। कहे, "देख ना महाराज, कते तक, देख, देख यार, खराब जगह थूकना चाहिए, एक ठन तो आँखी खराब हे।" मैं थूक दिया, मैं होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेनी देनी भांजरी परे तेकर मुंह में टंगिया, अउ दूसरा का करे तेकर गलती मत देख दादा, अपन बाप ला सोचना हे। हमन आजकल दूसरा गलती ला गने बर चलथन, हे नी? बुरा खोजन मैं चला, अउ मुझसे बुरा न कोई। कइसे? हमरे आदत ला हम नहीं सुधारे ना, दूसरा बुराई गनबो तब अच्छा बात हे का? अपन आप ला सुधार ला। अउ कोनो ल बोले के जरूरत नहीं हे, ते अच्छा रहे ना, त तोर चरित्र देख के दूसरा सुधर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म ल अच्छा बना के रखन, अउ कर्म अच्छा बनही त दूसरा देख के तोर चरित्र चित्रण करही। तोला बोले के जरूरत नहीं, मोर असन बन कही। त विवेकानंद भले 40 साल जीस, लेकिन आज ओकर चरित्र चित्रण करत हन नहीं। कइसे? 40 साल उमर जीस हे विवेकानंद, त ये त अप्रैल ही तहन मोरो 40 साल पूर जाय। 40 ठन केक काटहूं कहाथे मन। ये मन भाई अपन पइसा के, मोरे चलो मिलछा थोरे काटहूं। त 75 वर्ष होइस हे तब एक केक काटे गे रहिन, नहीं गे। ताम्रध्वज के। हाँ। नेताजी के बलाय रहिन मन, 75 वर्ष होइस हे, ते सब स्कूल वाले लइका मन सब 75 ठन केक सब बांटिन, "हैप्पी बर्थडे टू you, 75 साल के डोकरा बाबा।" हाँ, सब ल बांटिन, कहीं में कार्यक्रम में मोला बलाय रहिन, गे रहेंव मैं कार्यक्रम। हाँ, अब 86 जनम हे, ए दे, अप्रैल हे, 2 अप्रैल तहान हो, 40 साल पूर गे, बस। हे नहीं, हो गे 40 साल। कइसे कर? ये पता ले जा वाला गाना चलत हे नहीं, ते मोर ले पहिली वो 82 के वो गाना। अभी हम टेकापार में आए रहे ना, बालोद टेकापार में, त कविता वासनिक जी आए रहिस, अउ वो कथा ल उतरेन तहान अपन बइठे, "मैं अब्बड़ फैन हूँ महाराज तोर," अइसे कथे। त मैं तो अब जब ले पढ़त लिखत तब ले गाना सुनत हूँ, दीदी, ये ला कब के गाए? त 82 के गाए हूँ। 82 में, हाँ, निकलिस ये गाना, कथे, मोर नेरवन नइ आय रिहिस ददा। त 86 मोर जनम हे, हे नी? अउ ते 82 में गाए हा, त कम बड़ कलाकार हे। अइसे मैं तोर फैन हूँ भाई, मोर फैन ते नइ हो। ओकर लड़की आ गे, हाँ, मैं हरों, हाँ, ते भले बन जा। त मोर ले पहिली कलाकारी करत हो, 82, हमर संस्कार मिली तब तो गाना गात, हे नी? अउ गाना आज भी गाबे, उसने चलाथे भाई, कतका संस्कृति, कइसे? हाँ, अउ आजकल के गाना मन सब उपाड़ा हे, गलत गलत चीज। त भगा के ले जाओ, मार रो घालो। वो कोन ला भगाही, वो गाना बनिया खोजत हों मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे। अइसने गाना बनाबे जी, तमाशा। त एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे ठंडा लागत हे, कइसे लागत? तोला लागत, कइसे वाला लागत? कइसे? अतका जनरल नॉलेज नहीं हो लगा। फूलमती तोला कइसे लागत हे, कथे ठंडा लागत हे भैया। त आजकल अइसे अइसे गाना हे, त पहिली गाना मन हा मन में उतर जाही, अभी भी गाबे नहीं तो थोड़ा सुने लागथे, कतक सुंदर, हे नी? अब भाई वही संगीत हे गा, ये 12 महीना वो बीत जाही, त वो लता मंगेशकर भले बीत गे, लेकिन ओकर गाना सुनबे त कतका सुंदर लागथे। त कलाकारी की चीज हरे भाई, वो जब सुनो त नावा लागे। अब आजकल 2 दिन चलथे त रद्द हो गे, कोन टम फेंक रहे हो? त का मतलब हे वो शब्द में, हे नी, आकर्षण ही नहीं हे, शब्द में रहस्य नहीं हे, त वो का कहिथे वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव, हे नी? भले 40 साल के विवेकानंद हो, पहिली प्रवक्ता हे विदेश, हाँ, भारतीय संस्कृति ल धर के विदेश गे रिहिस हो, प्रवक्ता बन, हे नी? साथ धोती बंगाली पगड़ी बांधे हे, किस घर? अउ वहाँ सब विदेश में लेडीज एंड जेंटलमैन कहा, माता मन ला लेडीज, तुमन ला जेंटलमैन। इसने कभी प्रेम थोड़े बनही भाई। हाँ, अब भारत से आए हुए हमारे प्रवक्ता संबोधन करेंगे कि तो ओकर धोती बंगाली देख के हंसे, ये धोती वाला क्या बोलेगा कहीं? वो का बोलही ते सुनबे ते। अउ खड़े होइस जब एक शब्द किहिस कथे विवेकानंद, भाइयों और बहनों कहे, ये पहला संबोधन हे ओकर। भाइयों बहनों से संबोधन करे हे ना, सभा ला ते विवेकानंद करे हे, जतका पिताजी मन रहिन ते मन भाइयों कहि दिस, अउ जतका माता हे ते मन ला बहिनी कहि दिस। अउ ताली परे लग गे गा। लेडीज कबे तेमे थोरे प्रेम हे रे भाई, बहिनी कहि दे, बहन कह दे, भाइयों बहनों किहिस नी, ताली पर गे। एक शब्द में जब अतका आकर्षण हे, त प्रवचन करिस होही ता। प्रवचन सुनिस नी, त ओकरे उम्र के छोकरी, जवान छोकरी, वहाँ मंच में आगे बस, "प्रणाम महाराज, इसे मोर एक ठन इच्छा हे का, आपसे मैं विवाह करना चाहत हूँ," किहिस। ओकरे उम्र के छोकरी, विवेकानंद, "मैं आपसे विवाह करना चाहत हूँ।" अइसे किहिस तब कहे लग गे विवेकानंद, "विवाह करे का कारण हे?" अउ बइठे रहते, "ये कारण मारण ला का पूछथे? अतका अतका सुंदर छोकरी हे, अपन आप कहा थे त बर बिहाव नइ करतिस। पर जेला पाही तेला थोरे मगा, भारतीय संस्कृति लेके हो। कइसे? बिहाव करे का कारण हे कि? हाँ, महाराज, मोला आप जइसे पुत्र चाहिए, आप जइसे पुत्र। अइसे किहिस त विवेकानंद कथे, दे, हे नी? ते मोर से विवाह करबे, वो जो पुत्र होही, ते मोरे जइसन होही, तेकर कोनो गारंटी हे? कइसे? का ठिकाना हे? ब्राह्मण के घर में अजामिल जनम लिसे, अजरहा हो। एक ठन गलत चीज ला देखिस, त अतका अपन ब्राह्मण के लइका बिगड़ गे। अजामिल के कथा सुने हो सब भागवत कथा। कइसे? हिरण्यकश्यप अतका अत्याचारी रिहिसे, तेकर घर में भक्त प्रहलाद जनम ले लिस। कइसे? त का गारंटी हे वो लइका मोरे जइसन होही तेकर? नहीं महाराज, मैं आपसे, हाँ, विवाह करना चाहत हूँ। कि त ठीक बात हे, तोर पुत्र चाहिए ना मोर असन? कथे हाँ। अब विवाह करे कुछ कारण हे ना? कथे हाँ, केवल आप जइसे पुत्र चाहिए मोला, बस एकरे सेती मैं आपसे विवाह करना चाहत हूँ। त मैं विवाह करे का मतलब हे कि वो विवाह करे का मतलब हे? बइठे रहे ते मन कथे, कइसे गोठियाथे यार? बर बिहाव होही त लोग लइका ही बही। अइसे कहाथे। विवेकानंद कहे लगे, देखो, मोर असन पुत्र चाहिए तो मैं विवाह करे के जरूरत नहीं, आप मोर माता बन जाओ, अब मैं आपके पुत्र बन जाता हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आप मोर महतारी बन जाओ, अब मैं आपके पुत्र बन जाता हूँ। ही, अउ कन्या, ओकरे उमर के कन्या के पाँव पर दिस गा, माता श्री कहे, बर दिया मात समान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे पाँव परिस ना, त ओतका जुवार ले वो कन्या प्रेम प्रस्ताव लेके आ रहिस विवेकानंद करा। अउ जब ओला माता कहि पाँव परिस, ते माँ ममता के आंसू छलक गे। विदेश में ताली पड़े लग गे, वाह, तब एला भारत के संत कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले 40 साल जी, लेकिन अइसे करम ला बना के राख, हे नी? तब जियत मरत ले, मर जाबे तब तोर नाम चलय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी ओकर एने चलत हे, सब पढ़इया लिखइया लइका मन ओकर पद चिन्ह म चलत हन। कारण का हे? अच्छा कर्म करही तब तो भाई। 100 साल जीना काफी नहीं हे, जतका जियत हस ततकी म ते अपन कर्म ल अच्छा बना के रख ना रे भाई। क्या भरोसा भैया जिंदगी का, क्या भरोसा है जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। क्या भरोसा, साथ देती नहीं है किसी का। क्या भरोसा है जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। साथ देती नहीं है किसी का, साथ देती नहीं है किसी का। साथ देती नहीं है किसी का, साथ देती नहीं है किसी का। दुर्गा मैया की जय। तो जीवन में अच्छा चीज अपना, सार्थकता अपनाना हे। कर्म अच्छा बन के रहे, कि मर जाता हो तो नाम ह चले रे भैया। त कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। तो कर्म अच्छा बना के रखना हे, इही संदेश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी अइसे बोल दे, त काकरो आत्मा में ठेस मत पहुंचे। मीठा सबसे बोलिए, अउ सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यहाँ मंत्र हे, तजिए वचन कठोर। त कठोर वचन ल त्याग, परिवार में बनाना हे त सुमति बना के रखव। माता मन ल बहुवचन बोले के, सबो घर जाही ते आदमी चाहत के नहीं जाएगा, कम से कम पानी ल घलो मीठा बना। कहाँ पी तो आव ना, बैठो, खेत हार के नहीं, पानी पी लो। वो पुरुष नहीं हे, नहीं बैठे होगा, ले माता राम, आप बात हे नी? अउ कई झन तो पाँव देरोठिन चेतते साठ चिल्लाथे। कहाँ जी? हमन जानत हन। जे पहिते खोजत रही, हमर घर काम बुता नहीं या। इसने कहे तो प्रधानमंत्री आही के भाग गई। आई, प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। तो पानी अच्छा बना के रखो, जीवन ल जीना हे, तो पानी अउ पानी, पानी मतलब कर्म अउ पानी मतलब गोठ। अतकीच में दुनिया जीते जा सकथे। पानी अच्छा हे, त तोर पानी में प्रेम रही, भगवान के आगमन होही। पानी में कठोरता रही, त फिर दुश्मन के आगमन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी च मिठाथे ते बना देथे, पानी च बिगड़ गे त बिगाड़ देथे। बनत रहिते काम बिगड़ जाही। ये प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये भाव रखे हैं कि नशा से आपको मुक्ति पाना है, कभी भी गलत चीज के सेवन मत कराओ। शराब है, गांजा है, ऐसे ऐसे टेबलेट निकले आजकल, ऐसे टेबलेट देथे लइका मन ला, 12 साल, 13 साल के लइका कहाँ ल पाथे दादा? अउ हर क्षेत्र के बात, अउ उहीच मन ला पाबे, 12 साल, 13 साल लइका मन ला। उहीच मन चोरी चमारी करत हे, उहीच मन मर्डर करत हे, उहीच मन एक्सीडेंट होथे। कारण ये, काबर वो टेबलेट आथे, कहाँ ल मिलथे? अइसे टेबलेट कथे त हाथ ल कोन देबे त नइ जाने। अतका पन उग्रता आथे, अउ ओला खाही ते कोनो ल मारही, का करही? चाबत हे शरीर ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चीज से बचाओ, नशा से मुक्ति पाओ। माता मन अपन पुत्री पुत्र ला संभालो, कम से कम ये भाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पान खा थूक दिस ते में तो विश्व युद्ध हो गे रिहिसे। हाँ, गुटखा खा थूकबे काकरो परछी म त तोला बचही ना, डिस्पोजल मल पी फेंक देबे त बचही का? अब ये चीज हे भाई, तो ये चीज ला कम से कम बचाओ अउ कर्म अच्छा बना कर।